ਤੋ ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਸਿਹਤ ਠੀਕ ਰਹੇ। ਇਹੀ ਬੇਨਤੀ ਕਰਨ ਆਇਆ ਹੈ, ਇਹੀ ਅਰਦਾਸ ਕਰਨ ਆਇਆ ਅੱਜ। ਕਿ ਤੁਹਾਡੀ ਬੜੀ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਤੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮਾਰਗਦਰਸ਼ਨ ਕਰੋ ਕਿਸਾਨਾਂ ਦਾ। ਨਾਲ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੂੰ ਜੋ ਮਿਲਦਾ। ਮੇਰਾ ਤੇ ਪਿੰਡ ਹੋੜੀ ਹੈ ਜੀ ਬਾਲੇ ਜ਼ਿਲ੍ਹੇ ਚ। ਮੈਂ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਕਿਸਾਨ ਪੜਾਨੀ ਛੱਡਿਆ। ਕਦੀ ਠੇਕੇ ਨਹੀਂ ਦਿੱਤੀ। ਇਹ ਇਹੀ ਬੇਨਤੀ ਕਰਨਾ ਜੀ ਕਿ ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਡੀ ਸਿਹਤ ਦਾ ਧਿਆਨ ਲਓ ਬਸ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਪ੍ਰਾਰਥਨਾ ਕਰਦੇ ਆ ਕਿ ਤੁਸੀਂ ਮੈਡੀਕਲ ਟਰੀਟਮੈਂਟ ਲਓ ਸਾਨੂੰ ਚੰਗਾ ਲੱਗੇਗਾ ਕਿਉਂ ਖੁਆਰ ਜੀ ਗੱਤ ਕਰੇ ਤੁਹਾਡੇ ਬਿਨਾ ਸਾਡੇ ਕੋਲ ਕੀ ਰਹਜੂ ਮੈਂ ਸਰ ਕਰ ਲੈ ਆ ਹਾਂ ਜੀ ਕਿ ਸਾਡੇ ਦੇਸ਼ ਦਾ ਇਹ ਕਿਸ ਲੱਗ ਪੜਸੇ 7 ਲੱਖ ਕੇ ਸਮਾਂ ਹੈ। ਕਰਜ਼ੇ ਕਰਕੇ ਸੁਸਾਇਡ ਕਰ ਗਿਆ ਹੋਵੇ। ਪਰ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੱਚੇ ਰੋਂਦੇ ਫਿਰਦੇ ਹੋਣ। ਮੈਂ ਅੱਜ ਆ ਕੇ ਦੇਖੋ ਕਿ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜਿਆਦਾ ਖੁਸ਼ੀ ਹੈ। ਕਿ ਉਹਨਾਂ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਰੋਣਾ। ਇਹ ਭਾੜੀ ਵੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਜੁੜੀ ਆ ਜੀ ਉਹਨਾਂ ਦੇ ਮਿਲਣਾ। ਨਹੀਂ ਚਾਹੀਦਾ ਉਹ ਰੋਣੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਨਹੀਂ ਰੋਣਦਾ ਚਾਹੀਦਾ ਆਪਣੇ ਦੇਸ਼ ਤੇ ਵੀ ਜਰਣਿਆ ਇਹਨਾਂ ਦੀ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਹੁਣ ਵੇਖੋ ਜੀ ਜਸਟਿਸ ਸੂਰਜਕਾਂਤ ਸੁਪਰੀਮ ਕੋਰਟ ਜੱਜ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਿੱਠ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਬੈਂਚ ਨੇ ਇਹ ਕਮੇਟੀ ਬਣਾਈ ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਜਯੰਦਤ ਸ਼ਰਮਾ ਜੀ बी एस संधु जी हमारे फॉर्मर डीजीपी हरियाणा घुमन साहब और डॉक्टर सुखपाल जी और वो आपकी सेहत के लिए आपने भी पढ़ा होगा जिस दिन तारीख होती है वो कहते हैं यही कि किसी तरह दालेवाल जी की सेहत का ध्यान रखा जाए मैं, मैं बहुत करता जस्टिस लेकिन बात मैं... तुमसे कैसे पूछूं कि आप केंद्र को कोई दिशा निर्देश क्यों नहीं देते ये हमारे मामले का जो सोलूशन है जो हल निकालना वो तो केंद्र बिल्कुल दिशान बिल्कुल ठीक है बिल्कुल बिल्कुल जब हमारा पंजाब का ए जी उनको तो ये रिक्वेस्ट भी करता है कि आप केंद्र को निर्देश करें तो सूर्य जी उसकी बात को तो बीच में ही कई बार मैंने सुना है मतलब ये कहते हैं इसको छोड़ो तो दुख होता है ये ऐसा कुछ नहीं है जी वो बहुत बहुत चिंतित है वो बहुत चिंतित है ठीक है तो मतलब अगर वो चिंतित है तो हमारे मामले का हल तो केंद्र से निकल रहा है ना जी वो उनको देख की बात करेंगे अब तो अब अब तो केंद्र का मिनिस्टर ये कह रहा है कि अगर हमें सुप्रीम कोर्ट कहेगा तो हम हम बात कर लेंगे इसका मतलब सुप्रीम कोर्ट अब भी ये कहने को तो तैयार नहीं है बात करने के लिए ते ते तो फिर मुझे लग रहा है कि और तो उम्मीद कहीं से नहीं आज भी तारीख थी जी सुप्रीम कोर्ट के अंदर जस्टिस सूर्यकांत के पास अब उन्होंने बल्कि माई लॉर्ड ने शुक्रवार की तारीख रखी है जी अभी इसी शुक्रवार की और वकेशन के अंदर जब सुप्रीम कोर्ट बंद थी तब भी उन्होंने केसेस लिए हैं कुमार साहब उसमें माननीय जज साहब मैं कुछ आप बता दीजिए एक बार प्रेस में रिलीज कर ली ताकि तो, तो, एक बोल पर, आ, तो, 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 मुझे लग रहा है प्रेस ने अपना